ॐ रजताचलशृङ्गाग्रमध्यस्थायै नमो नमः। ॐ हिमाचलमहावंशपावनायै नमो नमः। ॐ शङ्करार्धाङ्गसौन्दर्यशरीरायै नमो नमः। ॐ लसन्मरगतस्वच्छविग्रहायै नमो नमः। ॐ महातिशयसौन्दर्यलावण्यायै नमो नमः। ॐ शशाङ्कशेखरप्राणवल्लभायै नमो नमः। ॐ सदा पञ्चदशात्मैक्यस्वरूपायै नमो नमः। ॐ वज्रमाणिक्यकटककिरीटायै नमो नमः। ॐ कस्तूरीतिलकोल्लासनिटलायै नमो नमः। ॐ भस्मरेकाङ्कितलसन्मस्तकायै नमो नमः। ॐ विगचाम्भोरुहदललोचनायै नमो नमः। ॐ शरच्छाम्पेयपुष्पाभनासिकायै नमो नमः। ॐ लसत्काञ्चनताटङ्कयुगुलायै नमो नमः। ॐ मणिदर्पणसङ्काशकपोलायै नमो नमः। ॐ ताम्बूलपूरितस्मेरवदनायै नमो नमः। ॐ सुपक्वदाडिमीबीजरदनायै नमो नमः। ॐ कम्बुपूगसमच्छायकन्धरायै नमो नमः। ॐ स्थूलमुक्ताफलोदारसुहारायै नमो नमः। ॐ गिरीशबद्धमाङ्गल्यमङ्गलायै नमो नमः। ॐ पद्मपाशाङ्कुशलसत्कराब्जायै नमो नमः। ॐ पद्मकैरवमन्दारसुमालिन्यै नमो नमः। ॐ सुवर्णकुम्भयुग्मावसुकुचायै नमो नमः। ॐ रमणीयचतुर्बाहुसंयुक्तायै नमो नमः। ॐ कनकाङ्गदकेयूरभूषितायै नमो नमः। ॐ बृहत्सौवर्णसौन्दर्यवसनायै नमो नमः। ॐ बृहन्नितम्बविलसज्जघनायै नमो नमः। ॐ सौभाग्यजातशृङ्गारमध्यमायै नमो नमः। ॐ दिव्यभूषणसन्दोहरञ्जितायै नमो नमः। ॐ पारिजातगुणाधिक्यपदाब्जायै नमो नमः। ॐ सुपद्मरागसङ्काशचरणायै नमो नमः। ॐ कामकोटिमहापद्मपीठस्थायै नमो नमः। ॐ श्रीकण्ठनेत्रकुमुदचन्द्रिकायै नमो नमः। ॐ सचामररमावाणीवीजितायै नमो नमः। ॐ भक्तरक्षणदाक्षिण्यकटाक्षायै नमो नमः। ॐ भूतेशालिङ्गनोद्भूतपुलकाङ्ग्यै नमो नमः। ॐ अनङ्गजनकापाङ्गवीक्षणायै नमो नमः। ॐ ब्रह्मोपेन्द्रशिरोरत्नरञ्जितायै नमो नमः। ॐ शचीमुख्यामरवधूसेवितायै नमो नमः। ॐ लीलाकल्पितब्रह्माण्डमण्डलायै नमो नमः। ॐ अमृतादिमहाशक्तिसंवृतायै नमो नमः। ॐ एकातपत्रसाम्राज्यदायिकायै नमो नमः। ॐ सनकादिसमाराध्यपादुकायै नमो नमः। ॐ देवर्षिभिस्तूयमानवैभवायै नमो नमः। ॐ कलशोद्भवदुर्वासपूजितायै नमो नमः। ॐ
मत्तेव वक्त्रषड्वक्त्रवत्सलायै नमो नमः। ॐ चक्रराजमहायन्त्रमध्यवर्तिन्यै नमो नमः। ॐ चिरग्निकुण्डसम्भूतसुदेहायै नमो नमः। भूतान्यापः प्राणावा आपः पशव आपोऽन्नमापो व्रतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापश्छन्दागस्यापो वरुणाय नमः। कलशोधकेन తీసుకోండి. అందరూ అన్ని కూడా చల్లండి. మీ మీద కూడా చల్లుకోండి. తర్వాత పుష్పాలను తీసుకొని అందులో పుష్పాలను తీసుకొని వాటర్లో పడుతుంది. నేను మాత్రం చూపించండి. పాదాల దగ్గర వదిలేండి. ओम महागणपतये नमः। ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादयोः आद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नापयामि शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरे इदमाचमनीयं समर्पयामि आचमनानन्तरे परिमळ पत्रपुष्पाणि समर्पयामि। ओम श्री महागणपतये नमः। उपवीतार्थे वस्त्रार्थे आभरणार्थे अक्षतानि समर्पयामि। ओम श्री महागणपतये नमः। दिव्य परिमळ गन्धां धारयामि। ओम ईश्वरेणं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं गन्धस्योपरि हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमचूर्णं समर्पयामि। ओम श्री महागणपतये नमः। मङ्गलद्रव्याणि समर्पयामि। ओम श्री महागणपतये అంటే మనకు తెలియదు చాలా మంది ఇప్పుడు అమ్మవారికి పంచామృత స్నానం చేయబోతున్నారు. ఇప్పుడు ఎవరైతే పూజ మీద కూర్చున్నారో వారి దగ్గర ఉన్న అమ్మవారి మీద చేస్తారు. ఎవరైతే పూజ మీద కూర్చోలేదో మెయిన్ విగ్రహం దగ్గరకు వచ్చి పంచామృత స్నానం भाजयते हनः उषतेरिव मातरः तस्मात् पवित्रेण वसा सूर्यस्य रश्मिभिः
स्वादुपावस्वदिव्याय जन्माने स्वादो इन्द्राय सुरवीतुनाम्ने स्वादो इन्द्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा तदाभ्यः ॐ मधुवाता ऋतायते मधुक्षरं निषिन्धवः वाग्भेर्नः सन्तोषति मधुरक्षमतोषसि मघवत्पार्थिमनुप्रजः असत्योरस्तुरम्बिता मधुमाङ्गावनस्वतिर्मधुमागुम् अस्तु सूर्यः माध्वेर्गावो भवन्तु नः मधु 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 मधुना स्नपयामि ॐ जातवेदस्सिन्धन्वनामादुरितादिपर्षे अग्ने अग्निवन्मनसा गृहाणोऽस्माकं बोध्यमिता मनोना कृतराजितमं सहमानभग्रभग्निगन्धमे मकरवात्सदस्तात् सरम्परशतयज्ञानि विश्वाक्षामध्ये हरितविदुरितात्यग्निः रत्नाशिकमेभ्यो अक्बरेषु नृत्यस्य सत्से स्वाच्छादे तनुवर्निर्षयस्वास्मभ्यं च सौभगमायजस्व ज्योतिर्दुष्टमयुजोनिषिष्टं तमेन्द्रविस्मारणसञ्जरेम नाकस्य पृष्ठमभिसंवसाना वैष्णवील्लोकविहवादयताकारि धीमहि तन्नो मृत्युः प्रचोदयात् ఫస్ట్ పూజకు కూర్చున్న వాళ్ళు ఇక్కడికి వచ్చి ఒక్కొక్క కప్పులు వచ్చి అమ్మవారి మీద పంచామృతం మెయిన్ విగ్రహం మీద చేయొచ్చు. మీనాక్షి మీనాక్షి అట్లా చెయ్యకు అది చూసుకోండి असौ